श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. त्रिपुर सुंदरी मंत्र. ललिता पंचमीला आपल्या घरामध्ये आरोग्य, धन, संपत्ती, सुख नांदण्यासाठी, विशेषतः आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्रिपुर सुंदरी मंत्राचं पठण श्रवण अवश्य करावं. ऐं ह्रीं क्लीं त्रिपुर सुंदरिये नमः. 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 ऐं ह्रीं क्लीं त्रिपुर सुंदरिये नमः।
ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः। ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः।
ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः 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 ऐं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्ये नमः।